श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा। राम ही राम सा। तो हरीश जी, देवो आज हुंकारा। हाँ सा। तो आज कहाणी सुणावां। हमें। एक सेठाणी कोकिला शास्त्र पढ़ियोड़ी। वाह। तो कांई हुयो है। हमें। एक सेठ जी हा। हाँ सा। अब सेठ जी आपरो दुकानदारी रो काम करे। संभाले। सेठां रे कांई वो हरीश जी के एक लड़की जन्म लियो। जन्म लियो है। तो सेठां रे के गांव बारले पाड़े एक छींको घालियोड़ो पाणी रो। हमें। पक्षी पाणी पिए बीं में, तो पुराणा टाइम री बात है। हाँ सा, पुराणी। सेठ जी विचार करियो रे लड़की जन्मी है। हमें। इने आपां जन्म गुंटी पक्षियां रो ओ परिंदो घालियोड़ो है। हाँ, इने दिरावां। इरी गुंटी देवां जको आ बड़ी वेही जण पक्षी पशु बोले जिकां री बोली में इने पत्तो लागी। लाग। यूं करन सेठ जी हरीश जी के वो परिंदा मूं थोड़ो पाणी लाया है। हाँ सा। अन बा जन्म लियो बीने जन्म गुंटी दे दीवी है। अब वा लड़की के धीरे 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 बड़ी होवे है। बड़ी वेवे, अबे वटे बड़ा आनंद उत्साह विया है, सेठां रे कोई बाल बच्चो हो कोनी। हमें। एकाएक लड़की जन्म लियो। हाँ, जन्मे बच्ची। जणे आनंद उत्साह तो हुवे ही। हाँ, होवे। अबे यां करता करता के वा लड़की धीरे धीरे 5 साल री होगी। होगी है। तो अगम बुद्धि बाणिया, पिछम बुद्धि गंवार है। गंवार। तो बाणिया साहूकार सेठ जी पहली वाली टेम में के तो सेठ के ब्राह्मण, हाँ। ए लोग ही पढ़ियोड़ा रेवता। तो सेठ 5 साल री लड़की हुई है, बिने पाठशाला में भेजी है। भेज दी। अब वा पढ़ाई करने जावे। अठीने आ पढ़ाई करे तो अब कोकिला शास्त्र री भी बड़ी यूं कोई पशु पक्षी बोले तो बिने बड़ो ज्ञान है। हाँ, ज्ञान लागे। कोई पक्षी बोले तो बिने ध्यान रहे कि भाई पक्षी आ वाणी बोली है। बोली है। घरां ने पाछो बतावे कि भाई ओ पक्षी आ बात कीवी। हाँ, पाछो अर्थ आवे। अब इयां करता करता धीरे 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 बातां रा दिन तो कीं बेगा ही जे निकले। अब इयां करता करता बातां रा दिन बीता है, लड़की बड़ी खासी 15 एक साल री हो गिवी है। अण नूं के भाई हरीश जी, एक कंचनपुर नाम शहर हो। हो सा। बां सेठां रे ही एकाएक लड़को। लड़को हमें। बां सेठां रे ही कोई बात री कमी ही को ने। आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदो दळे, चांद सूरज रसोड़े तपे। तपता। एकूकी घड़ी बांरी लाख लाख री काढे। काढे। तो भाई, हगो करणो जाण, पाणी पीणो छाण, तो केवताणो चाले। हाँ, चाले पुराणे टाइम। के भाई हगा ने जाण पहचाण, तोल मोल मुरजाद कर, अन फिर बाद में ठिकाणो करणो। करणो। तो बी टाइम में ठिकाणो सही हो जा जण कीं दिक्कत आवे को ने। तो पुराणा टाइम में इण टाइप ही होता, ध्यान करता, फिर बाद में सगाई सगपण करता। हाँ, करता। अब वो लड़को भी बहुत बढ़ियो पढ़ियोड़ो। अब अठीने नूं सेठ जी विचार करियो रे लड़की 15-16 साल री होगी है। होगी। और पढ़ाई में भी कोई कमी है को ने। जकी पाठशाला में पढ़े, बा भी पढ़ाई पूरी है। पूरी। अन कोकिला शास्त्र पक्षियां री, पशुआं री बोली बा भी जाणे। हाँ, सब ज्ञान है को। पूरो ज्ञान है। तो एकाएक कोई लड़को वे न बढ़िया नगर सेठ वे। हाँ। बीरे घरे आपां बी लड़की री सगाई कर देवां। अबे यां कर हरीश जी, बा एक लड़का री बात चर्चा में वां सेठां रे कानां पूगी। पूगी है ठेठ। के भाई कंचनपुर में एक नगर सेठ जी है, जिकां रे एकाएक लड़को है। लड़को है। अन पढ़ियो लिखियो है। बहुत ज्ञानवान। अन पइयां री टकां री कोई कमी है को नहीं। हेवे तो बी लड़का रे साथ में आपणी बाई रो ठिकाणो कर देवो। अठीने नूं सेठ जी विचार कर, दो चार आपरा भाई सगा संबंधी सागे ले, अन कंचनपुर पधारिया। पधारगा। अबे कंचनपुर गया है तो बहुत बढ़िया मनवारा वी है, क्यों पूछो बातां, गलियां ऊपर डलियां, सोपारियां, मां पान बीड़ी, सब बातां रा थाट है। हाँ, कोई कमी नहीं। मनवारा वी है। हेवे। अबे मनवारा वी है, नणनू सेठ जी वातावरण चलावे है, एन सेठ जी हुंकारो दे। देवे है। अबे वे सेठ जी लड़की आला के सेठां आपरे एकाएक लड़को है। लड़को एकाएक। एन ई लड़का रो कठी ठिकाणो करियोड़ो वे, जण तो आगे बात चलावां को। नहीं, अठे ढाब दां। एन ठिकाणो नी करियोड़ो जणे मारे एक बाई है। हाँ, छोटी। बहुत बढ़िया पढ़ियोड़ी लिखी है। एन आपरे एकाएक लड़को है। हाँ, जचती है। एन मारे एकाएक लड़की है। तो मैं ठिकाणो करने आया। आया। सेठ विचार करियो, सोना में सुगंध है। हाँ। आयोड़ो अवसर। हाँ, बिताओ मती। एन ठोकर दियोड़ी की मतलब है को ने। पहल पोत ठिकाणो करने आया है, तो आपां वो ठिकाणो कर दां। कर दां। कियो सा आप भला पधारिया हो न आपने खाली हाथ भेजां को। हाँ, मना नहीं करां। आपरी लड़की है, देवो आप राजी खुशी हूँ तो मैं ले लेवां। अबे भाई हरीश जी, बहुत बढ़िया राजी खुशी हूँ आपरे बी लड़की रो बठे कंचनपुर सेठां रे लड़का रो ठिकाणो कर दियो है। ठिकाणो करियो, एक दो रात रुकिया। हाँ। रुक परान मेहमानबाजी करी है। करी फुल। अबे दो एक दिनों पाछा आपरे सेठ जी बहीर है। हाँ, रवानगी हुई है। कंचनपुर सेठां ने कियो, सेठां, लड़की बाई मारी बड़ी है। बड़ी। मैं साल दो साल में ब्याव करांला। हाँ सा। क्योंकि गनायत ने कियोड़ो चोखो रेवे। हाँ सा, सही है। पछे केवे भाई गनायत ने समाचार ही कोनी करिया ने एकदम ब्याव मांड दियो। तो मैं 2 साल में, साल भर में आप ब्याव री तैयारी कर लेजो। हाँ, तैयारी राखजो। ए कंचनपुर से वाला सेठ जी बोलिया, आप तो आज ही ब्याव करो तो ही माने कोई सोच को। हाँ, शंको मत राखजो। आप शंको करजो मती, एन 6 महीनों ब्याव करो तो ही दिक्कत है को नहीं आपां ने। ए यूं कह परान हरीश जी आपरे पाछा चार पांच जणा रवाने हुगा। हाँ, हुगा। अबे अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, आगला लारला धर्म रा पाप रा करता करता बहीर हो गया है। अबे घरां आया है, एन सेठाणी पूछताछ करी। करी। कियो बोलो सेठां, केड़ोक बाई रो बर? हाँ। कियो सेठाणी, 100 मूं टाळे जेड़ो लड़को है। हाँ, 100 मूं एक। और देखे जेड़ो है। देखे जेड़ो। एकाएक लड़को है, ए नगर सेठ बाजे। बाजे। छोरा में लड़का में कोई बात री कमी को नहीं। आपाणी लड़की ए लड़का री जोड़ी बढ़िया पीए। बढ़िया जोरदार। कोई भी आ नी केवेला के भाई जोड़ी रो बर नी मिलियो। हाँ, सही है। जोड़ी रो बर है, एन इणमें कोई कमी को नहीं। सेठाणी कियो जण सेठां बहुत बढ़िया करियो, एन आ ई मारी चावना ही। सही है। अबे इयां करता करता धीरे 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 वे दिन बदीतमान होवे। हुवे है। दिन बदीतमान होवे हरीश जी, तो केवे बातां रा दिन घणा बेगा ही जावे। जावे। कोल करियोड़ो बेगो आ जावे। आ जावे। अब इयां करता करता लड़की के 18 साल री हो गी भी है पूरी। 18 साल री वी, सेठ जी विचार करियो रे, अब अपनी लड़की ब्याव जोगी है। हैगी है अबे। एन सेठां ने आपां गनायतां ने कह आया के भाई साल 2 साल में ब्याव मांडां। हाँ, ब्याव मांडां। एन बाने आपां सूचित कर आया। हाँ, पाछो संपर्क। संपर्क करियोड़ो, एन कहियोड़ो है, कोई दिक्कत है को नहीं। आपां साओ लिखां, एन सेठां रे कंचनपुर भेज देवां। अबे हरीश जी, पीळा आखा रा ब्राह्मण देवता ने बुलाया। बुलाया। अबे ब्राह्मण देवता ने जान कह्यो, ब्राह्मण देवता, आपने सेठां रे घरे पधारणो है, एन बाई रो लगन लिखणो है। लिखणो है। अबे ब्राह्मण देवता खांगी पाग बांध ली, एन हाथ में ले ली लाठी न कमर बांध ली काठी। काठी। अबे 61 62, 61 62, 63 64, 65 माथे डंका बाजे। एन ब्राह्मण देवता बड़ा खुश। हुया है, राजी। कियो भाई सेठां रे घरे कमी कोनी, साओ लिखां एन साओ लिखन आपां जां। सही है। जणे दोनूं जागूं आपां ने सीख हाथे आ जाई। अच्छा। अबे हरीश जी, बे ब्राह्मण देवता आया है न आगे सेठां री पूरी सभा जुड़ी। जुड़ियोड़ी है। ए पूरा सेठ जी आपरे बैठा, 20, 25, 30 आदमी भेळा होयोड़ा, दरियां जाजमां बिछायोड़ी। हाँ सा। अबे बठे पान बीड़ी सुपारी है, चाय री मनवारां चाले। हमें। एन आनंद री बसी मंगल गुड़ बांटे। बांटे। अबे ब्राह्मण देवता कियो, बाई रो नाम बताओ, म्हे लगन लिखां साओ। हाँ, लिखां टेम माथे। अबे भाई, बाई रो नाम हो, वो बाई रो नाम बतायो। ब्राह्मण देवता साओ लिखियो। हमें। साओ लिख परो ब्राह्मण देवता कने थैली ही, थैली में आपरो साओ घाल लियो है। तो केवे कि भाई साओ लिखिया पछे घरे रेवे को नहीं। ब्राह्मण देवता ने कियो, ब्राह्मण देवता, आपने जल्दी पहुंचणो है, एन हाओ लेन आप टेम माथे जाजो। जाजो। म्हारो हगो है नगर सेठ बाजे। बाजे है मोटा। तो आप टेम माथे जाओ जणे कोई गांव रा भेळा हो जणे थाने सीख बढ़िया दे। एन टाइम माथे नी जाओ जणे से थोड़ो आपरे सीख में कीं फर्क पड़ी। फर्क पड़। सही। ए ब्राह्मण देवता कियो सा, म्हे तो टेम माथे जावां, टेम माथे पाछा आवां। हाँ। एन सेठां सोच करजो मती। बेगा ही आवां, आपने बेगो आन बधाई दे। दे। अबे हरीश जी, यां कर ब्राह्मण देवता बठूं साओ ले घरे आ, रोटी ओटी जीम, एन आपरे बढ़िया पाग बांध, हाथ में लाठी ले ली, कमर बांध ली काठी, एन पुराणा टेम में साधन तो कीं हा कोनी। हाँ, कोनी। ए पगां पाळा चालणो। हाँ। 3 कोस कंचनपुर पड़तो। पड़तो। ब्राह्मण देवता कियो रे, बेगा चालां जणे होरो कठणो होए रास्तो, एन तावड़ा में चालां जणे तावड़ा में चालीजे को नहीं। ए आपरे रात भर तो साओ आपरे घरां रोक लियो। रोकियो। सुबह भगवान री टाइम हुई है। एन सुबह री प्रभात पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज, देवो चिड़िया ने चूण। अबे वा भगवान री वेळा हुई है। एन ब्राह्मणी खट ब्राह्मण देवता ने उठाणिया। उठाणिया। कियो आप बैठा हो, कुल्ला दातण करो, चाय आई पियो, एन बेगा ही पधार। हाँ, पधारो टेम। टेम माथे जाओ, एन तावड़ा में थानूं चालीजे को नहीं। सागे आपरे दो चार फलका रोटी बणा देवां। अंगोछा रे पल्ले बांध दिए, एन ब्राह्मण देवता तो रवाने हो गया है घरां। अबे वे साओ लियोड़ा धीरे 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 चाले। चाले। थाके जठे सांस मार ले। हाँ। बेम्बो खाई ले। एन धीरे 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 कंचनपुर री होय हांद लीवी है। अबे भूख लागी जठे रस्ता रे मांयने चार फलका बांध्योड़ा, आपरे बठे नाश्तो पाणी कर लियो। अबे हरीश जी, यां करता करता धीरे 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 क्यों ठंडा पोर हो। हाँ, ठंडो ही हो। अबे 11 एक बजिया के ब्राह्मण देवता कंचनपुर पहुंच गया है। कंचनपुर पहुंचिया, एन कोई ने पूछ्यो के भाई नगर सेठ बाजे सेठां रे बारे में लड़का रो साओ लेर आयो। हाँ, आया। एन बांरो मने घर बता देवो। अब बठे सीर का सायना लड़का बैठा न बड़ा कोड करिया। करिया। बो के मैं बताऊं ब्राह्मण देवता, बो कियो बाबूजी मैं थाने बताई दूं, बो कियो मैं बताई देवां। अब टोली री टोली आगे लारे चाले ब्राह्मण देवता रे सागे, एन कंचनपुर नगर सेठां रो घर बतावे। बतावे। ए लड़का कोडे कोडे जान कियो सा, हामलो दरवाजो है, वो नगर सेठां रो। हाँ, वो ही है। पधारो, एन आपरे कोई बात री कमी रेवेला कोनी रेवे। जान दौड़न लड़को एक कियो सा, आपरे सावो आयो है, ब्राह्मण देवता सावो लाया। हाँ, ऊभा है बारे। बारे खड़ा है, एन खट नगर सेठ बारे निकलिया, कियो आगे आ जाओ बाबूजी, आगे आ जाओ। आ जाओ। ब्राह्मण देवता हरीश जी खट आगे पधारिया। हाँ। बिचैत करी है। करी। अब आराम री वस्यूं आपरा घर का परिवार आला सगळा ही भेळा हो गया है सब। क्यों के कोड एक ब्याव री चीज अलग है वे। हाँ, कोड लागे। कोड हुया करे, एन बिनो रुतबो ही अलग हुया करे। हेवे। ए आपरे पूरा परिवार रा भेळा हुग्या है, अणनु सेठ जी विचार करियो रे दिन है। दिन है। दिन रे मायने सावो झेलां, जको सगळा ही आपणा भाई सेण आई, जण सीख देवां तो ही भाई देखी। हाँ, दिन रा देखी। एन शाम री टेम में बतावां, जण शाम रा तो कुण देखे? हाँ, इता कोनी वे। दिन में भेळा करां, एन 1 बजिया री लेंच हियोड़ी है। हियोड़ी। सब सेठां रे दुकानां रे मूं खाणा खावणे गियोड़ा है। गियोड़ा। बुलावां ने सब बठे अध घंटो अपणे घरे आय जाय। जाय। अबे सेठ जी आपरे आछी तरह विचार कर परो सेन भगतां ने कियो, सेन भगतां, जाओ जको अपणे घरां में सगळां ने जान केवो के सेठ जी रे लड़का रो सावो आयो है, एन सावो झेले जको बेगा पधारो। पधारो। अबे सेन भगत गया है हरीश जी, एन जान घर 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 में कहियो है। हाँ, केवे। ए विचार कर परो कियो रे वास्तव में ठीक है, ए लेंच हियोड़ी 1 घंटा 2 घंटा री रेस्ट। रेस्ट है। एन ई रेस्ट में सावो झेली जण आपां ही सेठां रे घरे चालो। चालो। अबे धीरे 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 सेठ जी आवणा सारू हो गया। अबे हरीश जी, सेठ जी आणा हरू हुया है, किनक चंद जी है, खारक चंद जी है, खोपरा चंद जी है, नथमल जी है, गोबर चंद जी है, दयाल चंद जी है, सुआलाल जी है, जालम चंद जी है, हरीश चंद जी है, गिरधारी लाल जी आय गया है सारा ही। ए सारा ही आपरे धीरे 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 सभा में आन बैठणा सारू हो गया है, विराजमान है। अबे बठे पान बीड़ी सोपारी री मनवारां चाले है, एन बढ़िया आनंद री बस्यूं बढ़िया बातां चाले। चाले। एन गुळ मंगलिक बांटे। बांटे। अबे ब्राह्मण देवता वो आपरे नाळेर सावो लियोड़ो, एन कियो सा कंवर साहब ने बुलाओ। हाँ, बुलाओ अबे। आपरा लड़का ने, कंवर साहब ने, एन म्हे आपरे सावो झिला देवां। टाइम है, सुभ रो चौघड़ियो है, ई चौघड़िया में झिलायां पछे आपरो लार रो काम पछे कर लेजो। अब जोड़ मंगायो है, पत्रणो मंगायो है, एन सभा में बिछाइत करी। करी। बाजोट माथे पत्रणो, पत्रणा रे माथे आपरे कंवर साहब बिराज गया है। ब्राह्मण देवता खाट कुंकू री थाली मंगाई है, तिलक काढ़, एन वो नाळेर सावा रो लिख्योड़ो खट आपरे बाने झिलाय दियो। अबे नाळेर झिलायो है, आपरे जान कयो, आपरा जको देवता है, एन देवता ने धाजो, नमस्कार करजो, प्रणाम करजो, फिर बाद में कठी आपरो सावो मेल देजो। अब वो लड़को कंवर साहब उठ्या है जो वो ले सावा ने, एन आपरे लिजान पलिंडा रे माथे रख दियो है। सारा देवता ने, 33 कोटि देवी देवता ने याद करिया। कर लिया सारा ने। अब वो सेठ रो लड़को सावो घरां मेल देन, अब सभा रे मायने सगळा में बैठा जिको प्रणाम करे। करे सब। अबे कोई रुपयो देवे, कोई 2 रुपया देवे, कोई 5 रुपया प्रणाम करे जण देवे। देवे। तो पुराणा टेम में रुपयो, 2 रुपयो, 5 घणा ही है। हाँ, यही घणा ही है। यही कोई कह हरीश जी कम हाको ने। अबे सावो झिलायो है और ब्राह्मण देवता ने हरीश जी बहुत बढ़िया सब सभाळा सीख बोली ज्यूं सीख दी। सीख चुकाई। क्यों बाने कमी तो कीं ही कोनी। हाँ, कोनी सेठां रे। पांचू ही कपड़ा, ब्राह्मणी रे ड्रेस और रुपया टका फुल जिता ब्राह्मण देवता मांग्या जिता दे दिया है, राजी करिया। अबे राजी करिया ने कियो ब्राह्मण देवता, आज री रात तो ठहरणो पड़ी। हाँ, अठे ही। सुबह बेगा पधारजो, जको घरे बेगा पूग जो। एन अब दिन बदलण आळो है, टाइम आप पूगीजे कोनी। हाँ, कोनी पूगी। बूढ़ा आदमी हो। दोरो भाई। दोरो चालीजे, रात पड़ जा, थाणे कने रुपया टका है, कपड़ो है, एन चालीजे कोनी आप। हाँ, सही है। सुबह जाओ जणे आपरे पूरो दिन आगे रे। पूरो दिन। अन आपने कोई तकलीफ है को ने। धीरे धीरे जाओ तो ही थारे पाछे गांव जाता। हाँ, रेजो होळे होळे। अबे हरीश जी वे ब्राह्मण देवता सेठां रे घरे ठहर गा है। एन सुबह दिन उगो, एन ब्राह्मण देवता बैठा ही है। हिया है। चाय पाणी नाश्ता सेठ जी कराया है। कराया। एन कियो अब ब्राह्मण देवता आप जाओ तो ही कोई मना है को नहीं। एन म्हारे हगा ने जाए रामा सामा देजो, एन कहजो भाई, कोई बात रो सोच करजो मती। एन कियो सा, घणा न घणा रामा सामा दे, आप सोच क्यों करो? हाँ, मत कर। ब्राह्मण देवता सवारी सीख ले, कपड़ा लत्ता ले, एन बठूं आपरे रवाने हो गया है। अबे धीरे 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 रस्ता रे मांयने थाके, जठे ब्राह्मण देवता आपरे विश्राम कर ले। कर लेवे। विश्राम करता करता हरीश जी चार पांच जगह विश्राम करियो है, पाणी रो निवाण देख। हाँ सा। 12-1 बजिया ने से ब्राह्मण देवता तो घरां पहुंच गया है ठेठ। घरे जा, रोटी जीम, चाय पाणी पी, एन कियो अब सेठां रे घरे चालां। हाँ, चालो पाछा। सीख बत विदाई दीवी है, सीख बता, एन पाछे घरे आय जाओ। ए ब्राह्मण देवता ब्राह्मणी ने कियो, ब्राह्मणी, अब मैं सीख बता रहा हूँ। हाँ, पाछो जाऊं। सीख बताया पछे आवां, घरे आराम कर। हाँ। 2 दिन में थाकेलो आई। आई गो। अबे हरीश जी, बे धीरे धीरे जा, एन सेठां ने जान कियो, सेठां, आ तो हीख दीवी है, ए पांचू कपड़ा कराया है, पांचू ही ड्रेस, और म्हारे ब्राह्मणी रे भी ड्रेस करे। कराई है। एन बहुत महंगा भाव री ड्रेस। ड्रेस बढ़िया। एन हीक रुपया में कोई कमी राखी को नहीं। एन आपने रामा सामा दिया है घणा न घणा। घणा न घणा। एन कियो सेठां ने कहजो हगा ने के कोई बात रो फिकर करजो मती। कियो सा, बाने न थाने न रामा सामा घणा न घणा। घणा। अबे सीख बता एन हरीश जी ब्राह्मण देवता तो पाछा घरां ने आय गया है। अबे घरां ने आया तो हरीश जी, अठीनूं तो कंचनपुर सेठां रे लड़का रो सावो झेलियो है, अठीनूं वे सेठां री लड़की रो सावो भेजियो, अठीनूं तो वे लड़की रा ब्याव रा कोड करे, अठीनूं सेठां रे कंचनपुर सेठ रा लड़का रा ब्याव रा कोड करे। चाले है दोनों दिखने। दोनों दिखने तैयारियां चाले, बंदोला ऊपर बंदोला जीमे, एन अळिया गळिया में गीतड़ा गावे। गावे है राजी खुशी। ब्याव रा। अबे ब्याव रा गीत गावे, कोड करे, कोड में कोई बात री कमी कोई नहीं राखी। क्यों, कमी दोनों ही घरां में ही कोनी। कोनी है। अबे इयां करता करता धीरे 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 बे दिन नेड़ा आवे। आवे है ब्याव रा। ब्याव रा। अबे हरीश जी, अठीनूं बंदोलियां दोनां री, अठीनूं लड़की री बंदोली काढ़ी है, अठीनूं लड़का री बंदोली निकाली। निकाली। एन बरातियां ने आपरे सगळां ने कह्यो, बरात जाणो हालणो है। हाँ, सुबह। सुबह आपने पधारणो, एन कपड़ा लत्ता आज धोई लीजो, एन सुबह आपां बरात चाल। चाल। अठीनूं लड़की आळा बे आपरे टेंट री व्यवस्था करे है, खाणा री व्यवस्था करे है, एन मेहमानबाजी करे पूरी। पूरी। अबे हरीश जी, अठीनूं बरात चढ़ी है कंचनपुर सेठां, नगर सेठां ने लड़का री। हाँ सा। अबे घोड़ी करे आखा झाखा, जान चढ़ो केसरिया रा काका। काका। अबे एन की जान चढ़ी है, एन हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की। लाल की। अबे बैलगाड़ियां है, हाथी घोड़ा है, रथ है, बे साधन। हाँ, यही यहाँ पर। और दूसरा कोई साधन हा को नहीं। बरात में बराती आपरे सगळा ही बिरादरी रा आया, जको सागे भी रो गया है साथ। अबे आराम हूँ बरात चाली है, बीच में आपरे नाश्तो पाणी सागे लेगोड़ा है, बीच में नाश्ता पाणी करिया है, एन आराम हूँ बरात शाम ही वीन बरात जाती रेवी है। आगे बागां में डेरा दिरायोड़ा, एन एकूको आदमी एकूका आदमी माथे सेवा करने वालो ऊभो। हाँ सा। अबे अठे बिराजो, अठे उठो, अठे बिराजो, अठे उठो, टेंट रे मांयने डेरा लगा दिए। फुल सुविधा। पूरी सुविधा, पाणी री व्यवस्था, चाय री व्यवस्था, नाश्ता री व्यवस्था। पूरी व्यवस्था करी है। कोई बात री सेठां रे घरे कमी कोनी। एन आनंद री बस्यूं बराती कोड करे, लुत्फ उठावे। अबे हरीश जी, यां कर खाणो आणो जीमियो है, एन अब शाम री टेम हुई। हुई है। तोरणा बेला माथे आय गया है। तोरणा बेला माथे आया है, एन तोरणा बेला लिया है। आराम हूँ आपरे बे जका लाया थाळ बे देख्या है। हाँ, दिखाया। ब्राह्मण देवता मुटियारे तिलक काढ़ियो है, एन आराम री बस्यूं आपरे थाळ में घर में पहुंचा दियो। अबे कियो बींद राजा ने बुलाओ आगे, तोरण बंधाओ, एन चंवरियां मांडो। चंवरियां मांडियोड़ी है, एन मांय बैठा देवो। अबे हरीश जी, आराम हूँ मींद राजा ने तोरण बंधा, एन चंवरियां में बैठाण दिया है। चंवरियां में बैठाण, एन ब्राह्मण देवता बे सावो लेगा, जको आपरे बढ़िया पाटियां पढ़े, एन पाटियां पढ़, सात पाटी पढ़, एन ब्याव कर दियो है। ब्याव कर, एन हात फेरा खुवाड़, एन जान रे डेरे पहुंचाई दिया है। अबे जान रे डेरे पहुंचाई दिया है, तो पुराना टेम है हरीश जी, पहली बरातां एक रात है, दो रात है, तीन तीन रात बरातां रोकता। हाँ, रोकता पहली। अबे एक रात, दो रात बरात ठहरी। ठहरी। बड़ी व्यवस्था ही। हाँ, फुल। दो रात बरात ठहरी है, एन बढ़िया व्यवस्था वी, एन खाना पानी करिया है। करिया है। एन पाछी विदाई करी। करी रवानगी। सेठानी लड़की री विदाई वी है। एन कंवर साहब रथ में विराजिया है। एन सेठानी बठे बैठाण दीवी है। धीरे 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 बरात रवाने हो गिवी है। अबे रवाने वी तो अबे वो हरीश जी, ए आपरे शाम रा पोर रा कंचनपुर पाछा पधार गिया है। अर बढ़िया कोड ऊं ब्याव विया, एन बड़ा राजी विया, क्यों गणित तो गणित मिलियो, एन जोड़ी रो गणित मिल गिया है। एन बाई बीनणी मिली है तो बहुत बढ़िया मिली है। हाँ, जोड़ीदार। जोड़ीदार। हाँ। आपणे इण बात में कोई फर्क है को नहीं। अबे हरीश जी, यां करता करता महीना, 2 महीना, 6 महीना, 12 महीना हैगा आवता जावता। कणी महीनो अठे रेवे, कणी महीनो सासरे रेवे, तो कणी पीर रेवे। हाँ, रेवे। धीरे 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 वो काम चाले। चाले। अबे हरीश जी, कंचनपुर शहर रे पाड़े एक नदी बेवे। बेवे है छोटी। नदी चाले तो बा नदी 24 घंटा ही वो रेलो चालतो रहे। रेवे। सेठां रे मकान ऊं 1 किलोमीटर दूर बा नदी चाले है। चाले। अब वा लड़की ही जको आपने बताई जो लारे के कोकिला शास्त्र पढ़ियो। हाँ, जानकार। पशु पक्षियां री, जिनावरां री बोली में समझती। हाँ, समझे पूरी। अब वो लड़को घणी पढ़ियोड़ो, पण कोकिला शास्त्र पढ़ियोड़ो हो को नहीं। अब वा नदी चाले तो एक ब्राह्मण रो लड़को कोई बारे विदेश कमावणे गियोड़ो। गियोड़ो कमाई करने। अबे हरीश जी, तो वो ब्राह्मण रो लड़को कमाई करन पाछो 3 साल हूँ घरां आवे। आवे हमें। वो विचार करियो रे, काया ने डर नी जितो माया ने डर है। डर है। एन उजळ दोळिया कपड़ा फेरन, एन खने माया। माया है। एन कोई न कोई बिचे आपणे लूट ले। तो की उपाय करां? हाँ, करां। उपाय करां तो आपणी नी तो माया ने डर रेवे, ए नी कोई काया ने रेवे। उपाय कर लां। अबे अरनु हरीश जी, ब्राह्मण देवता रो लड़को उपाय करे। करे है। दिमाग लगायो। क्यों आ रुपया रा आपां चार हीरा खरीद लेवां। हीरा खरीदां, हीरा खरीद, एन आपणी जांग रे मायने चीरो लगा, एन हीरा ने बिड़ाई देवां। हीरा बिड़ाया पछे आपणो हंबाळो ले ही तो की पतो पड़े को नी। एन अगर रुपया खने है ही जण जेब रे मायने दड़बो रे ही, या कोई पोटली में बांधा, जण कोई न कोई चोर चकार आपां ने खत्म कर। हाँ, दे झांप ले। यूं कारण ब्राह्मण देवता रो लड़को सोनारा रे वास में गयो। गियो है। 12 रुपया रो हरीश जी चार हीरा खरीद लिया है। हीरा खरीद पारख परान अब विचार करियो चीरो देवे कुण? हाँ। डॉक्टर साहब खने हालां। हालो। अबे डॉक्टर साहब खने जावे, जान डॉक्टर साहब ने कह्यो, डॉक्टर साहब, आपरी फीस रेवे जित्ती फीस ले लो। ले लो। मारी जांग रे मायने हाथल में देवो चीरो। चीरो। चार हीरा है जको आपने फिट करना। करना, हाँ। एन फिर बाद में आपने टेंको लगाई देणो है। मैं घरां जाऊं जणे मारा हीरा बारे काढ़ लेऊं। अबे हरीश जी, तो डॉक्टर साहब ने फीस रो कियो जण डॉक्टर साहब क्यों नी चीरो दे? सही है। जांग रे मायने खट चीरो दे, एन चारूं हीरा ने मांय फिट कर दिया है। फिट कर, अन पाछा आपरे टेंका दे दिया। दे दिया। टेंका दिया है हरीश जी, अबे एकदम टेंका रेडी रेट होया है। अन एक दो दिन ब्रह्म रो लड़को ठहरियो। ठहरियो। के भाई टेका थोड़ा तुरतरा है, एक दो दिन बाद में आपां अपने गांव चाल जावां। अबे हरीश जी, वो ब्राह्मण रो लड़को 2 दिन ठहरियो, ये टेका कीं पकाव में आया। आया। अन कियो रे अब घरे चालो। चालो। तो ज्यादातर पहली के रेलगाड़ियां चालती। चालती। तो रेलगाड़ी स्टेशन दूर हो, ब्राह्मण देवता रा लड़का पैदल गया, जो रेलवे स्टेशन माथे जाता रिया है। अब रेलवे स्टेशन माथे गया है, कपड़ा में कांई है, ब्राह्मण रा लड़का उजळ दोळिया। हाँ। सफेद जो कपड़ा पहरने। चार चोर विचार करियो रे, ई लड़का रे खने कीं न कीं धन माया है। हाँ है। अन रूप रो ही लागे चोखो। हाँ, डील डोल। अन कपड़ा पहरने बढ़िया। बढ़िया। जणा इण खने कीं न कीं माल है। है। टिकट लियो है ब्राह्मण रो लड़को। अन आपरे एक डिब्बा रे में चढ़ गियो। बीरे लारे लारे चार चोर ही चढ़ गिया है। अब बीने आ पतो नी कि भाई आपणे लारे चोर चढ़ गया। हाँ, चढ़ गया है। कि बो तो आपरे हीरा हा, जको हाथळ में जांघ में भिड़ाई दिया, अणजाण बो तो। बो तो आपरे खाली भाड़ो भाड़ो राखियो और कीं करने होको ने। कियो भले चोर चढ़ो चाहे साहूकार चढ़ो, आपां ने तो सोच को ने। अबे रात री टेम है, बा रेल रवाने हुई है। अबे हरीश जी, अबे रात री 9-10 बजी। बज गई। ब्राह्मण रो लड़को आराम हूँ के ऊपरली सीट सूतो है। सूतो। कोई सोच न कोई फिकर। हाँ, निश्चिंत यो। चारों ही चोर विचार करियो रे, अबे लड़का ने नींद आवे, अन संभाळो लेवो अबे। अब वे चारों ही चोर पूगा, देखो हरीश जी संभाळो ले। लेवे। अबे ऊपरली नीचली जेबां सगळी संभाळे तो कीं मिलियो को ने। एक जणो कियो रे यूं तो जाग जाई, इने आपां खत्म कर दो। हाँ, कर दो पहली। खत्म कर देवां, जण होरो हंभाळो ले। हाँ। हंभाळो लेवां, जण खने कीं चीज रिपिया टका है, जको आपां ले लेवां। रिपिया लिया पछे आ नदी खने ही बेवे, बारी रे मुंह देवां टिल्लो जको मांय नेक देवां। जणा आपणो कीं पत्तो चाले को ने। अबे हरीश जी वे पूगा जको हंभाळो तो आपरे कम लियो, अन खट टूंपो दियो जो चारों चोर माथे बैठ ने बीने ब्राह्मण लड़का ने खत्म कर दियो हग जगह। खत्म करियो चारों चोर, हंभाळो लियो तो हेवे तो लादे। हाँ, के नी। खने फूटी कोडी ही कोनी, भाड़ो भाड़ो हो। कोनी। जो भाड़ो ही रेल में दे दियो। ए विचार करियो रे, गजब रा घर कर दिया, धनमाल मिलियो को ने। एक जणो कियो, धनमाल तो कोनी मिलियो, ने हटके बाहर फेंको नदी में। फेंको। एनी ने ठा पड़ गई तो आपां ने पुलिस में पकड़ाई दे कोई। ए पूगा जको दो जणा हाथ पकड़िया, दो जणा पग पकड़िया, अन बारी रे मांयनूं आपरे एकदम हिंडोळो छाड़, अन पाणी रे नदी रे मांय फेंक दियो। नदी में फेंक्यो चोर कियो, अब आपणे डर कोनी। कोनी है। अब वो ब्राह्मण देवता रो मुर्दो तिरतो तिरतो वो नदी में आवे। हाँ, लाश आई है। अबे अड़नू के रात री 11 बजी है हरीश जी, अन स्याळ सिंभू अन सेठां रे घरे आ गया, अन वो सिंभू बोली। बोले है। कियो हे सखी, सूती अक जागे, एक मानवी आवे जिकने जांग पदार्थ चार। अबे। देखो चार जांग पदार्थ है, अन थारे लिख्योड़ा है। हाँ, थारे। रात री 12 बजिया ने थारे अन घर रे खने आवेला। आवेला। हूती जागती है वे, तो वे जांग मूं काढ़ अन थूं बे पदार्थ लेन आ जाजे घर। आ सेठाणी सुणियो कियो रे सिंभू झूठ बोले को नहीं। अन बा पक्षियां री जिनावरां री बोली में समझती। समझदार। आ विचार करियो रे रात री 11 बजी, 1 घंटा भरिया ने वो तो मुर्दो आई। आई। अबे मुर्दो आई जणे आपां ने चालणो है। चालणो। अबे यां हरीश जी विचार कर परो न कियो पतिदेव जागा तो पतिदेव जाऊं देखो। ने। आपां ने एकदम छाने छाने उठणो। हाँ, उठणो। उठ अन फिर बाद में चालणो। चालो। बा हरीश जी आपरे पति देव री नींद री बाट जोवे के भाई काठी नींद आ जावे तो आपां बठूं चालां। हाँ, रवाना हुआ। अबे हरीश जी थोड़ो ने सेठ जी खुड़को करियो, अन सेठाणी विचार करियो रे सेठां ने नींद आय गी है अबे। बा उतावळ में हरीश जी कीं सागे कीं शस्त्र पाती लेगी को नी। अबे बीनी रिमझोळां बाजे छमाक छम, छमाक छम, छमाक छम, रवाने हो गिवी। अठीनूं सेठ रो लड़को, बा सेठाणी उठन गिवी है, ओ विचार करियो पेशाब करने गिवी है, अबार पाछी आय जाई। ओ 5 मिनट विचार करियो, 10 मिनट विचार करियो, ओ विचार करियो रे सेठाणी गिवी कठे? हाँ, कठे गी? अन पाछी आई को नहीं। ओ खड़चे जगन बैठो हुयो है। चानणी रात, चटपटा नारा, अन आगू जावती दिखी। देखी। ओ विचार करियो रे सेठाणी तो बा जा जावे। नी हवे तो आपां ई रस्ते चालां कोनी, उजड़ चालां। चालो। अन आ सेठाणी जावे कठे है? जको सेठाणी रो ज्ञान करां। अबे हरीश जी वा सेठाणी तो आपरे पाणी री वा रस्ता री होई होदी है, अन सेठ रो लड़को उजड़ चाले। चाले। ओ आपरे 50-100 पांवडा आगो जान पाणी री तीर माथे बैठ गियो है। सेठाणी पूगी जको आपरे जान बाई किनारे बैठ गिवी। कि अबे मुर्दो आई, जणे मुर्दा ने बारे काढ। बारे काढ, अन हीरा है जको आपां बारे काढ लेवां। अबे हरीश जी 12 बजी है, अन के वो मुर्दो तिरतो तिरतो आयो। आई गो है। तो मुर्दा ने केवे इशारो तिणकला रो हेवे नी तो वो ठहर जा। ठहर जा। अबे वा छड़ीलो ले, अन वो हरीश जी, अन खट मीने आपरे कपड़ा रे अड़ायो। अड़ायो। कपड़ा रे अड़ायो अन के वो मुर्दो नेड़ो आयो है तीर माथे। मुर्दा ने नेड़ो खींचियो अन सेठां रे लड़का रे लगलगी बड़ी। बड़ी। कियो रे मरियोड़ा मुर्दा खाई। अन जिण दिन मरियोड़ा मुर्दा हाथे नी आई, जणे आपणो पापो काढ। हाँ, दे जीवता ने खाई। जीवता ने खाई, इमें कोई दो राय है को कोनी है। पण आपां देखां कांई करे। हाँ, कांई सीन। अबे हरीश जी आ विचार कर परी, अठी हंभाळियो, अठी हंभाळियो, कीं साधन लादो को नहीं नेड़ो। आ विचार करियो रे उतावळ में आया, चक्कू पाती लाया कोनी, अबे टेका दियोड़ा, ए खोलां क्यूं टेका? हाँ, अबे क्यूं खुले? आ विचार करियो रे भगवान भला इरका दांत दिया है। हाँ, दिया है। दांतों टेका तोड़ दां, ए टेका खोल ने चारूं हीरा बारे काढ लेवां हाथों हाथ। अब की जगह अबे आपरे दांतां हूँ बे टेका खोलिया है, खोल परान हीरा बारे काढ लिया। ए दांतां रो मुंडो दियो है, सेठां रे तो ओरूं बो ही ज्यादा बड़ी। बढ़ियो। कियो हकीकत में मरियोड़ा मुर्दा खावे ने मुंडो टेक्योड़ो देख। देख लियो। आपां ने घरे नी चालणो। हाँ। आपां ने चालणो राजा दरबार में। हाँ, सीधो ही। जो राजा साहब ने जान कहणो, राजा साहब, म्हारे घर में डाकण है। डाकण है एक। मरियोड़ा मुर्दा खावे, अन जिण दिन मरियोड़ा मुर्दा नी आई, जण के तो पैंकड़ बोला आई म्हारा। हाँ। अन के बोला आई कोई गांव रा। गांव वासियां। तो आपां तो घरे चालां कोनी। हाँ। अन सेठाणी ने तो जाण दो। जाण दो। अबे वा हीरा वो हरीश जी बारे काढ़िया है, पाणी मूं धोया है बढ़िया। बढ़िया। पाणी में कुल्लो करियो है, अन आपरे पाछा हथाळी में ले परा पल्ले बांध, अन रवाने होगी है। सेठां रो लड़को तो आपरे बठूं 33.5 मनाया। मनाया। कियो घरां नी चाल। हाँ, सीधा सेठ जी का। सीधा राजा साहब कने चालां, राजा साहब हूँ फरियाद करां सुबह दिन उगता ही। हाँ। जड़े कठी आड़े पाड़े बैठ जा। हाँ। सेठाणी धीरे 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 घरां आई। आई है होळो। आगे देखे तो माचो ढोलियो खाली। खाली। सेठाणी कियो गजब रा घर हूगा। हाँ। अन सेठ जी लारे आय गिया। सेठ जी लारे आया अन सेठां ने ज्ञान पड़गो। पड़गो। के सेठाणी मरियोड़ा मुर्दा खावे। खावे। अन अबे मौत घोड़े चढ़ी आपणी आय गिवी। अन बे सीधे राजा कने गिया, अन राजा कोई री सुणे कोनी। सुणे कोनी। राजा जोगी गिन जळ, ज्यांरी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, पछे थोड़ी पाळे प्रीतां। प्रीत। राजा ने जान के राजा तो सीधो ऑर्डर फांसी रो दे। दे। मने भाई करां कांई। हाथे कीना कामड़ा, किणने देवां दोष, काजी जी री पालड़ी पछे कांधो लीवी कोस। कोस। हाथे काम कर लिया। कर लिया। अबे हरीश जी, आ सेठाणी सूती तो नींद आवे नी, पाड़ा फेरे अठी। हाँ, अठी वठी। कियो अबे मौत तो सुबह बेगी आई है। आई है। अणो सेठ जी पूगा जको कठी हराई में जान आपरे बेगा, आडो पाड़ो कर लियो, नींद बाने आवे क्यों? कोनी आवे। कणा दिन हो गया, कणा राजा खने चालां। चालां। अबे पो फाटी पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा न देवो चिड़िया ने चूण। दिन ऊगो है, दातण कुलालो करे है, अन सेठ रो लड़को फिरियाद, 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 राजा सा फिरियाद। हाको करी। करियो है। हाजरिया आवे वे संतरी मंत्री कियो रे सुबह 6 बजी है, कैणी फिरियाद इतनी बेगी? हाँ, इतनी बेगी। 8-9 बजिया बचे तो काई ठा फिरियाद आ जावे, पण इतनी बेगी फिरियाद। जल्दी इतनी। सेठां रो लड़को लग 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 धूजे। हाँ। सेठां रो लड़को कियो, सांस निकल जाई, फिरियाद मोटी है। मोटी है। कियो बड़ी है वो, चाहे मोटी है वो, राजा साहब टाइम माथे उठी, टाइम माथे आपरो निवेड़ो करी, अन पहली आपरो निवेड़ो वे को। हाँ, कोनी वे, टाइम टेबल। टाइम टेबल हुए, आप पहली जाओ तो आपरी पहली न्याव कर दे। हाँ सा। पण इतो बेगो कोई न्याव हुवे को। हाँ, नी वे। थोड़ो दमदारो करो, दिन उगे, जणे आपरो पहली में न्याव करवाय देवां पहली। अबे हरीश जी 8-9 बजी है, फिरियाद लेन पहल पोत वो सेठां रो लड़को बठे पहुंचियो। पहुंचियो। राजा साहब कियो, सेठां आज बेगो आणो हियो। हाँ, इतो बेगो। अन आप तो बाणिया बुद्धि हो और सेठ साहूकार हो, आपरे धंधा ही घणा ही। हाँ। अन इत्ता बेगा। इत्ता बेगा आज। दुकान खोलणो आपरो टाइम है। टाइम। अबे वे तो राजा कहे लग लग धूजे, अमर बखरिया धूजे ज्यूं सेठ जी धूजे। धूजे है। राजा साहब कियो, इतो सेठां ही बढ़ियो कह रो है, कोई ताव आईगो, तेज रो आईगो, यो के? हाँ, काई दिक्कत? कियो राजा साहब, कोई ताव है न कोई तेज रा है, धूजणी मिटे को। कोनी मिटे। मारे लारे सेठाणी आई जको डाकण है। डाकण है। मरियोड़ा मुर्दा खा। खावे होद होद। अबे राजा साहब, जिण दिन मरियोड़ो मुर्दो नदी में नी आई, बिण दिन पैंकड़ बोलाई मारा। मारा। अन या बोलाई गांव रा रा। सही है। जिण मैं राते मारे हैंद रूप आंख्यों देखी हूँ और कानां सुणी हूँ, इमें कोई झूठ है को। हाँ, कोनी। तो आप अबे करो ज्यूं करो ई सेठाणी। हाँ, न्याव करो। अबे मैं तो घरे जाऊं को नी। राजा साहब कियो, होच मत करो सेठां, बिराजो, पहली न्याव थारो है। अबे हरीश जी 9 बजी पहलो नंबर सेठां रो आयो। आयो। सेठ जी पधारो, काई दुख? कियो सा सुबह बतायो जो कोई दुख? हाँ, वो ही जे। सेठाणी है मारे लारे पधारिया पनीज, बे डाकण है। मरियोड़ा मुर्दा खाए, नी मिली उण ने जीवता ही खाए। खाए। जण मने डर बड़गो जको मौत मारी है पहली। पहली है। गांव रा तो पछे आवे आते, पहली मैं ईज रूं खन्ने। सही है। अन राजा साहब न्याव करो अधर। हाँ, करो इण चीज रो। ए राजा साहब ऑर्डर दियो, जाओ रे हाजरिया, बी जान सेठाणी ने बुलान लाओ। लाओ बुलान। अबे एक ने कियो दो, दो ने कियो चार, चार ने कियो पांच। जाणी गावे बाजरी, बाणी बजावे हाजरी। हाजरी। फटाफट हाजरिया रवाने हो गया है झपाझप। आगे सेठाणी आपरो घर को काम करे, रोटी बाटी बणे। बणावे। सेठाणी ने पतो हो के भाई 100 ही टका राजा कने गया है, राजा आपने बुला। आ आपरे खाणा आणा पीणा करिया है। अबे बणी रो के बका। सही है। सेठाणी मन में सोच करे तो करे के? हाँ। उपाय कीं है कोई। कोनी। हाजरिया जान कियो सेठाणी जी घरे हो के बारे, सेठाणी जी घरे हो के बारे? बारे हो। आ कियो सा घरे ही जां, बारे तो की जगह जाऊं? हाँ। तो सेठाणी जी, आपने राजा साहब दरबार में बुलाया। बुलाया है, चालो। बेगा बेगा ही पधारो, अन आपरो न्याव करो। है। सेठाणी ने पतो ही हो के आपणा पति देव पूगा। पूगा आज, शुभ शुभ। हाँ। अबे हरीश जी सेठाणी कियो जणे घंटो, अध घंटो ठहरो जण तो मैं घर में पोछा फू कर लूं। कर लूं। अन टाइम नी है तो सागे भी रह जाऊं। हाँ। एक दो हाजरियो कियो रे पोछा फू करन दो कोनी, घंटो भरिया में काई लेट है वहां। हाँ, सही। कियो आपरो घर रो जको फू भाई तो काढ़ लो, अन अध घंटो ठहर जा। हाँ, घंटा भर में की कोनी। अबे हरीश जी, अध घंटो घंटा में फू भाई दो काढ़ियो, ये पोचा फू दिया है, अबे सेठाणी केणा पोचा फू दे। हाँ, वो मन ऊपर। अबे दे परा सेठाणी खट आपरे रवानी वी, दो हाजरी आगे, तीन लारे। हाँ। बीच में सेठाणी। चाले। चाले। अबे चाले धीरे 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 राज दरबार में राजा साहब आगूं देख्या। अन सेठ रो लड़को देखे, सेठां रा लड़का रे तो और लगलगी छूटी। छूटी है। राजा विचार करियो रे, सेठां रो लड़को खत्म हो जाए। हो जाए। अन मरियोड़ा मुर्दा खाए डाकण है, जणे इनो मुंडो देखियोड़ो ही खराब। खराब। ऑर्डर दियो जलालां, इने सीधी ले जाओ, ए ले जान जठे फांसी रो हुक्म हवे, जठे फांसी देवे, जठे फांसी दे। हाँ, सीधे ही छाडो। फांसी छाडो, अन इने अलावा कोई ऑर्डर है को? हाँ, कोनी दूजो चारो। अबे हरीश जी, ऑर्डर देता ही जलाल तो भाई तैयार बैठा। तैयार। जठे फरमान है फांसी छाडणो, हाजरियां ने कियो रे हाजरियां, राज दरबार में लाजो मती। हाँ। सीधी फांसी छाडां, जठे लाओ। जठे ले जाओ। ए जलालां ने हूंप दी, जलालां ने कियो जी ले जाओ थां, अन फांसी दे। देवो। अबे हरीश जी, बिने फांसी देवणे ले जावे है, अन बे जलाल बोले। बोले। कियो सेठाणी जी, कोई मिलणो है, कोई बात करनी है, तो घंटो 2 घंटा री छूट दे। हाँ, आखिरी ख्वाहिश। आखिरी आपरी फरमाइश है वे, तो आपरी मैं पूरी कर दां। क्यों म्हाणो फर्ज बणे। हाँ, लास्ट। नितर मैं पाप रा भागी हूँ। मन में कोई बात है वे, तो बा बात केवो। हाँ। मैं आपरे किन्नू मिलणो है, बे मिला दे हम। सेठाणी कियो, जलालां बेगो, बेगी फांसी देवो। किन्नू नी मिलणो है, मिलां जको तो पति देव बिराजिया। हाँ, यही जे। मिलणो कोई है को? कोनी। जिते हरीश जी, बठे फांसी देवे जठे आपरो न फांसी रे ऊपरे कागलो आयो। आयो। कागलो आपरो न कराई कराई वो कोवो बोलियो। हाँ, आपरी भाषा में बोलियो। भाषा में बोलियो न बा सेठाणी तो कोकिला शास्त्र पढ़ियोड़ी। हाँ, जाणकार। आओ कागलो कयो, कियो हे सखी, बात सुण। हाँ। फांसी पछे खाजे। हाँ, पहली बात सुण ले। हे सखी, इस जमीन में चार चरूड़ा बुरियोड़ा है। सोना का। सोना का। अन पछे तू फांसी खाय लेजे। जणे बा सेठाणी बोली। बोली। के राते सिंबू बोलिया न पिवजी मानी रीस। रीस। अब तू किया कहेगा रे काग, ए कागला, राते सिंबू गांदो कर दियो बोलियो, जण मैं दुखड़ा में पज गिवी है तो गांदो हियो। अब थू कोवा कागला, यूं क्यों लारो झेलियो है? अब मैं तो मरने चालूं। चालूं। कियो नाई नाई सखी, थने चार चरूड़ा सोना रा बारे काढ़णा पड़े। हाँ, पहली बे काढ़ो। अब वे आपस में बातां करी है, जलाल वो विचार करियो रे, आ गुण गुण केणा करे। करे केणा। सेठाणी कियो, सेठाणी, किरूं बातां करे, चार जणा म्हे बैठा, कोई पांचवो आदमी कोनी। कोनी अठे। तू बातां किरूं करे? हाँ। कियो जलालां, बातां करूं मैं कागला ऊं। हाँ। कियो कागलो कदी बोले न कागले री बोली में थने काई ठा पड़े? कियो मैं कोकिला शास्त्र पढ़ियो। पढ़ियोड़ी। मैं ईरी बोली री जाणकार। जाणकार। तो काई कियो कागलो? कागलो यूं कियो है कि आज जकी फांसी देवो जमीन रे नीचे चार चरू सोना रा बुरियोड़ा है बडेरा का। बुरियोड़ा। ओ कागलो केवे, अब है या नी है, आप देखो, खुद ही करावो तो आपने मिल जावे। जलाल विचार करियो रे, चार जणा चार चरूड़ा ला दी। ला दी। अन एक को बंट कर लेवां। हाँ, बांट लेवां। अन पछे फांसी दे। देवां। ए जलाल पूगा जो आपरे दो चार बे आदमी कोई मजदूर आजिका ने बुलाया है, गैंती पावड़ा मंगाया। मंगाया। अबे हरीश जी खुदाई शुरू कर दी। करी है होड़ होड़। फुट 2 फुट खोदे न हरीश जी, चार चरूड़ा एकदम मांय सोनो पळपळाट करे, मांय रिपिया टक। हाँ, फिट करियोड़ा मांय। अन एक जणो कियो बंट कर लां, चार चरूड़ा है। हाँ। एक जणो कियो रे, आ सेठाणी बताई, इने दे दो, कि इने तो फांसी दे, इने कां दे। हाँ, इने दे। दूजोड़ो कियो, ए राजा रा है। हाँ, पहली राजा साहब। अन चारां मूं कोई न कोई फूट डालां, जणे पछे बाद में पाछा मंगाए। हमें। ए चारूं चरूड़ा राजा रे लिखियोड़ा कर्मा में है, अन जाओ जको राजा साहब ने सूचित करो। हाँ। के भाई चार चरूड़ा लादा है, आ सेठाणी कोवा रे बारे में कोवो बोलियो, बीरी बोली जाणे। जाणे। जणा आ बताया म्हाने चार चरूड़ा जको मिल गिया। अबे राजा साहब, ये चार चरू आपरे कर्मा में लिख्योड़ा। लिख्योड़ा। अबे घणी निकालिया मैं, पण आ जमीन आपरी। आपरी। अबे वे जा परान जान राजा साहब ऊं फरियाद करी, राजा साहब फरियाद, राजा साहब फरियाद। हाँ। कियो रे जलाला बोलो। कियो बोलां कांई राजा साहब, चार चरू निकलिया है आपरी जठे पासी देवां। जठे। बी जमीन में। कियो आपने कांई ठा न कुण काढ़िया? कियो साहब आ सेठाणी बताया, मैं बारे काढ़ लिया। तो सेठाणी कीकर बताया, सेठाणी ने कांई ठा पड़े? कियो बा के मैं कोकिला शास्त्र पढ़ियोड़ी। हाँ। जको कागलो बोलियो, कागला री बोली में बा समझे। समझ गई। जको म्हाने वा कह्यो के भाई अठे चार चरूड़ा है, बारे काढ़ो न फिर बाद में मने पासी दे देजो। राजा रा विचार करियो रे, जणे बा तो होशियार है, हाव हला हला आपां तो पासी ने दिराई देता। दिराई देता। एन गजब रा घर हो जाता। एन पाप रा भागी हेता नरक में जावता। जलाला, बीने पासी मत दो। एन वे चार चरू लियाओ, इन बाई ने बेगी अठे सभा में लाओ। हाँ, हाजिर करो। एन फिर बाद में पासी देवां। देवां। खाड़ सेठाणी ने कियो, सेठाणी जी सभा में चालो। कियो क्यों, पासी देवो, सभा में कांई करां? हाँ। कियो नहीं, राजा रो ऑर्डर है। ऑर्डर है। पासी तो बाद में। बाद में। अबे सभा में सेठाणी जी पधारिया है, चार चरूड़ा एकूको वे जलाल ऊंचोड़ा आपरे माथे माथे लाया है। लाया होळा होळा। ले जा निजराणे करिया, कियो लो से राजा साहब, ए आपरा चार चरू। चरू है देखो। अब सेठाणी जी ने पूछो, कांई विधि हूँ मान लो इने पतो पड़ी। पड़ियो है। अबे राजा साहब के, सेठाणी तने सौ ही गुना माफ है, ए तने चरूड़ा रो कियां पतो पड़ी? हाँ, वो बताओ। कियो राजा साहब, हाच केऊं के झूठ? हाँ। कियो साच ही बताणी, झूठ में भी मिले को। के नहीं मिले? कियो राजन, मैं जन्म लियो। लियो। जणे म्हारा पिता जन्म गुंठी पक्षियां रा परिंदो घाले पाणी, बीरी जन्म गुंठी दियो। दीवी। जण मैं बा जन्म गुंठी रे कारणूं जिनावर है, पशु है, पक्षी। हाँ। कोई बोले बाणी मैं जिनावरां री बोली में समझूं। हाँ, वार्तालाप कर सको। जणे म्हारे कांई घर रे खने किलोमीटर नदी बहे। बेवे। जणे एक ब्राह्मण रो लड़को बारे कमावणे गियो, जणे बीरे कांई है कि वो कमाई करी। करी। जण वो मन में विचार करियो, काया ने डर नी जितो माया ने डर है। डर है। जणे वो हीरा हा जको आपरे जांग में बिड़ाय लिया। जणे सियाळियो सिंभू आन म्हारे झिरोके बोलियो। बोलियो। कियो ए सखी, चार पदार्थ जांग में बिड़ियोड़ा है, ब्राह्मण रो लड़का ने मार दियो चोर। मारियो। एन ए हीरा थारे लिखियोड़ा है। जण राजन वो बोलियो, जण मैं बीनी बोली में समझूं। हाँ। मैं म्हारा पीवजी ने एकला छोड़ने मैं रवाने वी। वी। म्हारा पति देव म्हारे लारे लारे छान छान लारे आय गिया। अबे मैं शस्त्र पाती लेगी कोनी, दांतों बे हीरा, बे टेका खोलिया ने हीरा बारे काढ़ लिया। आंरो जीव झिलियो कोनी, कियो मरियोड़ा मुर्दा खा। खावे। एन आपरे खने आय गिया। अबे मने पासी देवे जलाल। हाँ। एन अठे एक कागलो आय गियो। अब वो कागलो आन कियो, ए सखी, पासी तो पछे खाजे, अठे चार चरूड़ा बुरियोड़ा है। बुरियोड़ा है। ए बारे कढा। कढाओ पहली। एन पछे पासी खाय लेजो। जण मैं बीने बोली में कह्यो के राते सिंभू बोलिया न पीवजी मानी रीस। रीस। अब तू क्या कहेगा रे काग? आ इतनी कड़ी कीवी न जलाल कियो तू बाई बातां किनूं करे? किनूं करे ऊभी ऊभी? जण मैं आने कियो भाई मैं कागला हूं कोवा हूं बातां करूं। जणे कियो भाई कोवा कागला हूं कदी बातां कुण करे, मैं तो करां को ने। जण मैं कह्यो मैं कोकिला शास्त्र पढ़ियोड़ी। पढ़ियोड़ी। तो राजन, जण मैं चरूड़ा चारूं बारे कढाया। राजन कियो रे मूर्ख सेठ, आ सेठाणी बहुत विद्वान है, पढ़ी लिखी है। हाँ, बहुत जानकार। जानकार है, दो चरूड़ा ले जाओ, दो चरूड़ा म्हारे राखो। हाँ, आधा आधा करो। इने इनाम दियो जावे। हाँ। एन एड़ी सेठाणी थने जिंदगी में मिले को। हाँ, कोनी मिले कठी। एन थू पाप रो भागी बणतो न मैं ही पाप रो भागी बण जावतो अबार। एन खत्म कराई देतो। हाँ। तो दो चरूड़ा तो भाई सेठाणी ने सेठ ने पकड़ाया है हरीश जी। एन सेठ सेठाणी बे चरूड़ा लाया है राजी खुशी हूँ। एन सेठाणी रे दो लड़का हिया, एन सेठ सेठाणी बड़ा राजी रिया, खाया पिया ठाट करिया है।